तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी आ हंव मैं अपन गांव। अउ गांव ह कल रात कन आए हंव यार, 8 बजे, है नी, रात कन आए हंव। अभी आ हंव मैं अपन खेत पिहरी खोजे बर। पिहरी तो खैर नहीं मिले, मोला पता है, काबर कि बहुत दिन घाम उग रिहिस, आज पानी गिरे है, ओखर वजह से, है नी। अब चलथन यार, अभी धान वान ला देखे ला हूँ, मस्त लगत हे। देखो, गांव जिंदगी अलग टाइप के रहिथे, तुमन जानत हो, है नी। अब ये हरे संगवारी हो हमर खेत, मतलब डोली, अउ कोकड़ा मन आहे, देखो, ये हमर डोंगरी डहर यार, मतलब जंगल है हमर तरफ, है नी, अउ रोड है। अब हमर डहर ईटा ज्यादा, ईटा इहाँ बोरथे, ईटा ज्यादा बनाथे हमर डहर। अउ पूरा ईटा ईटा दिखा सब डहर। देख लो संगवारी हो, वो हरे हमर गांव के शीतला। अउ तुहर डहर खेत डोली का बोलथे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू, काबर कि हमर डहर खेत डोली दोनों बोलथे, है नी, खेत चलो डोली चलो वाला। अउ अभी धान तो ज्यादा बड़ नहीं हुआ है, बड़े बड़े अभी लगे 3 महीना संगवारी हो, 3 महीना के बाद लुआथे धान ह, है नी। अब काखर काखर घर कतना कतना एकड़ जमीन है, पूरा कमेंट करके तुरंत बताओ। तो देखो चिखला माटी रहिथे यार गाँव में, बाकी कोई दिक्कत नहीं, है नी। ऐसी तो अंतिम में गाँव में आना है, रायपुर के बाद खेती किसानी करना है। अउ तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, आगे तुमन देखात हूँ का होही अभी, है नी। संगवारी हो, एक मेर तो पूरा शिव भगवान का दिखत है एकदम, देखो सोझ खड़ो। ये धान मन देखो संगवारी हो, मस्त है धान, अभी दवाई उई छिता है, सब निंदा गे संगवारी हो पूरा। बन मन दे बीच बीच में बन है, उहू नींदे लगही कुछ दिन बाद, धान थोड़ा सा पीला पीला होत हे, है नी। एमे बहुत फर्क है देख। ओ डहर भाई साहब मन सब्जी बोहे का, सब्जी ओ डहर में है, तो ओ डहर पिहरी देख के आहूँ, एक आध परी मिल जाए ता, नहीं मिलही तहू बने, मिल जाही तहू बने संगवारी हो, है नी। अउ हमर डहर बहुत ज्यादा पानी तक गिरे है यार, हाँ देख ना, ए देख का हरे, देखो संगवारी, पूरा सुतई, मतलब जो गेंगरवा वाला बोलथे ना, वही हरे, है नी। अभी नंदिया जाहूँ, तुमन ला अउ देखाहूँ मैं, हाँ। चलो चलथन संगवारी हो। अपन डोली, ये डहर डोली है हमर, ज्यादा कन नहीं है यार, मत सोच तुम ज्यादा कन है, इसे करके नहीं है हमर ज्यादा कन। अभी राहर बोआ है पूरा अभी, जैसे धान लुआही, ओकर बाद राहर तक लुआही, है नी। उही सीजन में लुआथे का यार राहर? हाँ, जैसे धान लुआही ओकर बाद राहर तक लुआथे, या तो राहर पहली होथे का शायद यार, राहर पहली होथे, ओकर बाद धान होथे, है नी। अउ गरुआ चरत हे, गरुआ ल खेदारहूँ, गाय ला मतलब, गरुआ मतलब गाय, है नी, गाय ल खेदारहूँ, ओकर बाद जाहूँ संगवारी हो घर में, है गाय ल खेदारे मारा रहे अपना धूप, है नी। रोज आना है अभी तो 3 दिन ले, सब डहर एक एक दिन जाना है खेत। है नी, हरे संगवारी राहर, देख लो। ये पूरा राहर है, मेड़ में बोथे हमर डहर। है नी, मेड़ में बोथे हमर डहर। तुहर डहर बोत होही मेड़े में। तो कइसन डोली में भी बोथे, कदे एखर जमीन ज्यादा रहिथे वो मन ह। तो हमन तो खाए पुरता बोथन राहर डोली मन, राहर है, मतलब मेड़ मन में। अउ गाय चरत हे भैया। अउ हमर डहर के झरना देखाओ तुमन ला डोली के। ऐसे चलथे संगवारी हो, देखो। ये देख, झरना है, ऐसने चलथे हमर डहर के झरना। नहीं, नहीं। पूरा हमर डहर के मेड़े ल देखथो यार, देख ना, नान नान गिर जबे। कई बेर गिर गिर तक गे हम इहाँ। अउ कुछ दिन बाद, एक बेर 2 साल बाद अउ नान नान हो जाही। डोली नहीं पता चले, कते काखर डोली है। ऐसे ऐसे साला दिमाग वाला आदमी ही है। जेन भाई मोर वीडियो ल देखत हे, ओमन कमेंट करके बताओ कि अपन अपन डोली में का का धान बोए हे। अब का का धान होथे, जरूर बताओ कमेंट करके, है नहीं। मैं तो अभी सरना बोहन हमन ह, सफरी सरना, ये चिमटी नहीं बोहन यार, ये चिमटी बर बहुत मेहनत लगथे, है नहीं। तो चलथन संगवारी हो घर भैया, बहुत टाइम हो गए है, है नहीं, आए आए। चलो चलथन संगवारी हो, तो ब्लॉग ला इही में समाप्त करथन, है नहीं। अउ कैसे लगिस ब्लॉग कमेंट करके बताओ, अउ अगले ब्लॉग के इंतजार करो संगवारी हो। खाली सब्सक्राइब कर लो चैनल, नोटिफिकेशन नहीं अभी, है नहीं, जैसे वीडियो डलाही तुम्हारे पास पहुँच जाही, तो सब्सक्राइब करके जरूर रखो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, मतलब अगले ब्लॉग में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।